फरा कथे। ये ज्यादा बात होने का मोटा। ते गुरु महादेव। तेहना वो ये भूरी जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। अभी सुबह के टाइम होथे तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग, राधे राधे एकरो तरफ से। क्रीम पाउडर लगा के। हाँ, हम तो क्रीम पाउडर लगान। हम सुबह सुबह कहा, मतलब कि मोर मुँह धोए नहीं भाई, मैं सच्ची सच्ची बता दूँ संगवारी, मोर सुबह सुबह मुँह धोए नहीं भाई, ओकर वजह से ना मैं थोड़ा सा क्रीम लगा हूँ और हो गया, कुछ नहीं लगा हूँ। मतलब मोला भी लगिस हे, मतलब सबके ब्लॉग ला देखथो ना, मस्त तैयार तैयार होके बनाथे, हमन एकदम जैसने पाए तैसने बना देथन। और आज कहाँ से निकलत हे? जकड़ी जकड़ा सा। हाँ, बना देथे, तेकरे से मैं क्रीम बस लगा। मैं समझ से मार देता हूँ। तीत के हस मैं जकड़ी, ते जकड़ा ऐसे के, सॉरी। ये जकड़ी, मैं कहाँ से चलती जकड़ी? यार, देखा थे मोबाइल, दी, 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 दी। एकदम मोबाइल देख तो ध्यान से, ए, मोबाइल मत देख, तब, पप, पप, पप। बात कर दे लला, ए सोना, बात कर दे, बात कर दे। बाबू रे। बाबू, बाबू। और मैं अभी हे बनात हो, मुठिया बनात हो, मुठिया कथे, अउ पतला पतला रथे, तेल फरा कथे। ये ज्यादा बात होने का मौका। ते बात मत करे कर। मैं एक बार ताड़ी पे करूँगा, आज जब तोला बिक्कट ठठाऊँ। मैं मान नहीं सकत, पहली बार अब बिक्कट ठठाऊँगा तस मोला। बाबू रे। कई झन मन संगवारी मन ला लगत होही कि हमन ओवर एक्टिंग करथन, हमन ऐसे वीडियो बनाए बर ऐसने कचर कचर मारथन। सुन ना, मैं बोला था ना, सुन। लेकिन ऐसे कुछ नहीं है, हमन ना वीडियो चालू नहीं रहे ना तो भी ऐसने होत रहथन हमन। हाँ, और रात सुबह कौन झगड़ा कर रही थे? झगड़ा नहीं करे। कुछ को रही से उठ गई। ये अब बिंदी लगा रही संगवारी हो, लिपस्टिक तक लगा रही से। समझे नहीं। लिपस्टिक तक लगा रही से। काली मैं मेकअप करके दिखना हूँ, एक बुग्गी बनाऊँ, एक टिकली लगाहूँ, लिपस्टिक लगाहूँ, और एकदम मन में लाल लाल लगाहूँ। जैसे बाल ला कोरा हूँ, बाल ला पूरा उझाड़ देस। ते मुट्ठी इतना ले। नहीं उझली समझ है। इतना तेल गरम हो गया ही बे, ये दे। और ये दे, मैं बना चुके हूँ, बैक कैमरा से दिखा। ये दीदी बना हूँ, मुठिया ल बना हूँ। अब एमे प्याज और मिर्चा और तिली के तड़का देबो। तो आगे ब्लॉग में बने रहो। ए लल्ला, ए सोना, बात कर दे बाबू, बात कर दे, हो, बात कर दे, दिखा दे बात करके, नहीं? आप बात करत हे। कई झन मन ह ना तिली अउ मिर्ची भर डालथे, लेकिन मैं प्याज भी डालथों, काबर कि प्याज डालबे ना त स्वाद मस्त लगथे, मतलब मोला अच्छा लगथे। अब आप मन ला पता नहीं, आप मन कैसे टाइप के बनाथो, कमेंट करके जरूर बताहू। अउ ना जरहा अच्छा लगथे। तो संगवारी हो, मैं अपन हिसाब से पानी डाल चुके हूँ एमे दे, अब एला डालबो एमा। आऊ। नाचा थी दीदी, दीदी। राम सत्तम नाच कर देते इतने गले। तो पापा कैसे झगड़ा सा नाच करत बाबू। विनोद की स्टाइल है। देख ना, मैं वीडियो बनाए चालू करथों, तो का कल चालू कर दे रथे। बंद कर। एकर मेन चैनल में देख लू, काली होली गीत वाला, वाकर रंग गुलाल लगा लगा के वीडियो बना हे वे। आई ता मेन चैनल का नाम है, बोल दे तो। मोर नाम तो बिजनेस। हाँ, ओकर लास्ट टाइम सीजी है ना, मैं नहीं ले सको संगवारी हो नाम, अब इमरजेंसी में ले दे घलोक देथो। संगवारी हो, मतलब कमेंट करिस कल के वीडियो में कि दीदी ते परहेज करेस कि नहीं करे हस, सब चीज़ खात हस, भांटा नहीं खाना चाहिए ऐसे कहि के। तो सही बात है, भांटा नहीं खाना चाहिए। तो मैं स्टार्टिंग में नहीं खाऊँ भांटा, मतलब एक महीना तक के नहीं खाऊँ भांटा, ओकर बाद ना थोड़ा बहुत चालू करे हूँ भांटा खाए के। और खट्टा तो 2 महीना तक के नहीं खाऊँ, ओकर बाद अभी अभी चालू करे हूँ खट्टा खाए के, नहीं खात रहे हूँ, थोड़ा थोड़ा खात हूँ, मतलब खाना चाहिए कि एकदम ज़्यादा नहीं खाना है, मतलब थोड़ा थोड़ा। अब नॉर्मल रहे ना तो मैं हाँ खा लेथों थोड़ा बहुत। और बाबू भी है ना, मतलब एकर इतना मतलब मस्त आदत हवे कि ना दिन भर में ना एक बार करथे चीची, दिन भर जैसे दिन भर करथे नहीं चीची वैसे नहीं करे, एक बार करथे। और मैं कितना खाथों तो भी से मतलब बाबू हे करके खाए भी छोड़े नहीं हूँ मैं, हाँ जैसे खात रहूँ ना पहली वैसे ही खाथों मैं। हाँ इहाँ बाबू हो एक एक टाइम चीची करथे, ज़्यादा नहीं करे ना बाबू। आओ का दे लल्ला, आओ बोल दी आओ, ओ, आओ, दे, दे, दे। टकलू, टकलू बाबू। बात करे बर कहाच करथे। और 14 तारीख के ही तने 3 महीना कंप्लीट हो जाई बाबू ला। हमन रोज देखथन, तेकर वजह से मोला ना वइसने चुकने लागथे, बड़े बाढ़त तइसे नहीं लागे। अब जेमन पहली बार देखथे, ते मन ला समझ पड़थे, मैं रोज देखथों ना, त मोला वइसेच लगथे। ना जी? आई जी? का खाथे बिना बरस करे? सुबह कन बरस नहीं करे। प्रसाद ला खाथे बिना बरस करे। इकर शीतला मंदिर में रोज होथे ना पूजा, त ये मोबाइल ला कइसे देखत हे? हा दे। ड करत हे, ड। त आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आगे संगवारी हो, बाबू सो गे हेवे। दे। थोड़ा सा घुमाइस ना, ओकर बाद सोइस हे। अब मैं खाना बनात हों, मुठिया ल बना ले हों, अब सब्जी बनात हों, पोछा ओछा नहीं करे हों, कुछ नहीं करे हों, खाना वाना बना के पोछा ओछा लगाहूँ। और ये हा पता नहीं, शायद गुरुजी के फोन आए रहिस का तो। और तो संगवारी हो, आगे ब्लॉग में बने रहो। अभी मैं आलू बड़ी के सब्जी बनात हों, तो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मैं हा अभी एक चीज बताने वाला हूँ आप मन ला। एक चीज का पांच चीज बता, एक चीज तो एक चीज बता, पांच, 10 चीज बता। अभी काकी इसे नहीं आता और वीडियो में रूम में घुसे रहिस और जस्ट कैमरा चालू करे, वहाँ आके कचर कचर मारे। चल, एमन ला उठा, चल, बर्तन। तो संगवारी हो, मैं हा ना 9 तारीख के कोहंगा टोला, मतलब मोर मइके जाने वाला हूँ। कच्चा बजर के बार बता दिस मिला। कहाँ डेट बता रहे हो? कई बार बता। 9 तारीख के जाने वाले हों। और ना, जे मन सब्सक्राइब नहीं करे होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, काबर कि मैं वहाँ जाके ना अच्छा अच्छा वीडियो डालने वाला हूँ। देखथों, देखथों। देखथों नहीं, देख लेबे। देखथों, देखथों। पोस्टर में बना देबे त। ये आगे नहीं गुण लगाए, ऊँट पहाड़ के नीचे घोड़ा खाएगा, दोस्ती 9 तारीख के जाने वाला हूँ। और पापा हा 20 तारीख के आ जाबे कि सब। नवरात्रि कब चालू है? 22। 22 नहीं चालू है। जब हर हर एक दिन आ रहेगा, 23 के चालू है का तो? महादेव। गाना मत गाए। हर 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 बोल महादेव। कहना वो ए भूरी जाही कोहंगा टोला, अब्बड़ मजा आही, अब हर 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 बोला। मजा नहीं है, रात कुन का बोलथे, ते चल दे, मैं बड़ सुन नहीं आ गई। कौन बोलत रहिस हे? बोलत रही है आज। कुछ भी। कुछ भी फेंकत नहीं हूँ मैं, मैं सही बोलथों, मैं झूठ नहीं बोला संगवारी हो, ये बोलथे। ए हाँ, कुछ फेंकथे। नहीं, कुछ भी फेंक दे भाई, नहीं। अउ लइका कर बोलत रही, तब मैं सुने हूँ, मोर कर तो नहीं बोलिस हे। मैं लइका ल गया हूँ जी, ते बोला कि यार, लइका अउ मोला बोलत हे, ते के मतलब, काबर कि मैं जाहूँ त लइका लेगहूँ चे। सही बात हरे संगवारी हो, ओ लइका बोलत मतलब समझ जाओ मोला बोलत, काबर कि लइका ते के झन जा नहीं सके। ये लोग की लबरी है सर, बोला भाई। लबरी नहीं हूँ मैं। तो मैं 9 तारीख के जाने वाले हूँ और 20 तारीख के आहूँ। सफेद झूठ, सफेद झूठ। सफेद झूठ नहीं बोलत हों, 20 तारीख के आहूँ तो कितना दिन रहूँ? 12 दिन। वहाँ तो 12 दिन रही जी, ऐश की जिंदगी, एकदम ऐश की जिंदगी। 12, ए तीन ना काम है, एती तेती हो जाएगी, 12 दिन नहीं तो मोर बस चलती तो एक महीना जाता मैं तो। 12 दिन ना तो फोन मत कर, कुछ मत कर, मत कर। ओ दिन का आगे है, याद नहीं है का तो, ओ दिन के रोज की वीडियो कॉल करबे ना, नहीं उठाबे, सोच रहे रवि। मैं बाबू ल देखे बर गया, थोड़ा देखो, देखो क्या हो। मिच्छा टूटा हो तो मोला पहले देखबे, ओकर बाद बाबू ल देखबे का? इसने की सावे रोज के वीडियो कॉल करबे, नहीं उठाबे, सोच रहे हम बाबू ल देखे बर गया, थोड़ा देख के। चुप कचरा। तू भी देखो, आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अब मैं मायके जाहूँ तो मैं मस्त मस्त ब्लॉग डालने वाला हूँ। तो जे मन सब्सक्राइब नहीं करे तो जल्दी से सब्सक्राइब कर दो और जल्दी से 25,000 सब्सक्राइब कर दो मोर चैनल में। तो आगे ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे, लगभग 4 बजे के आसपास होत हे और मोर वीडियो ला एंड करत हों संगवारी हो, काबर कि आज ना मोर इच्छा नहीं करत रहिस वीडियो बनाए के। कई दिन इच्छा नहीं करे ना, वैसे टाइप के आज नहीं करत रहिस हवे। तो कैसे लगिस हे कमेंट करके, मतलब कमेंट जरूर करहू आप मन ह, और पसंद आ गिस हे तो लाइक करहू, शेयर करहू और सब्सक्राइब करे बर झन भूलहू संगवारी हो। तो आज के वीडियो इतना ही, मया प्यार दुलार बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।